आई भैया हम भोजपुरी गायक अरविंद आर्यन दोनों हाथ जोड़ के प्रणाम करत तनी भैया। और फिर आज एक प्यारा सा म्यूजिक हमनी के बजावत तनी जा, आप लोग तनी प्यार बढ़ेले चलें। और आज गीत बा राकेश भैया, गीत बा ए राजा तू तो जवान हम लइका। अगर अच्छा लगे तो हमनी के चैनल को सब्सक्राइब करब जा, हमनी के भी सीखत तानी जा, हमनी के भी सपोर्ट करी जा। और आई प्यारा सा म्यूजिक हमनी के सुनल जाओ, देखी कितना अच्छा म्यूजिक बा। आई प्यारा सा म्यूजिक।